सकलें न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त ज्वजलपा, अले जय मसीह। थौं सकलें नेवाःतय्‌गु निंतिं नेवाः इसाई साहित्य केन्द्रया ग्वसालय् नेपाल भासं छगू न्हूगु आशा ज्याझ्वः ज्वनाः जि अतिथि महर्जन थ्व ज्याझ्वः न्ह्याकेगु निंतिं छिकपिन्थाय् न्ह्यःने वयाच्वनागु दु। थ्व ज्याझ्वः हप्ताया निन्हु बुधबार व बिहिबार सुथय् 7:30 बजेनिसें 8 बजे तक गुड न्युज एफएम 105.1 मेगाहर्जय् न्यनादीत सकल न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त इनाप यानाच्वना। थ्व ज्याझ्वःया उद्देश्य धइगु हे झीगु थःगु भाय् छ्यलेगु व ब्वनेगु बानी यायेगु खः। अले सकल नेवाःतय्‌त नेपाल भासं बाइबल ब्वनाः व थ्व ज्याझ्वः न्यनाः उत्साह दयेमा। थ्व ज्याझ्वःयात छिकपिन्सं यय्‌कादी धइगु जिमिसं आशा यानाच्वना। आः छिकपिन्त नेवाः भासं छपु म्ये न्यंके त्यनागु दु। थ्व म्ये न्यनाः न्ह्याइपुकादिसँ। सत्य सुन्दर सिद्धमनु, छम्ह जक दी प्रभु ख्रीष्ट, वय्‌कः नाप हिला कया जि अनन्त अनन्तया ज्वखौपि, वय्‌कः नाप हिला कया जि अनन्त अनन्तया ज्वखौपि। सिद्ध ईश्वर सिद्ध मनू, जिगु जीवन स्वामीयात। सिद्ध ईश्वर सिद्ध मनू, जिगु जीवन स्वामीयात। जिगु दुनुगलंनिसें सदा भक्ति दु छितः हे। जिगु दुनुगलंनिसें सदा भक्ति दु छितः हे। सत्य सुन्दर सिद्ध मनू, छम्ह जक दी प्रभु ख्रीष्ट, वय्‌कः नाप हिला कया जि अनन्त अनन्तया ज्वखौपि, वय्‌कः नाप हिला कया जि अनन्त अनन्तया ज्वखौपि। हाले ख्रीष्टया म्ये। दुःख सुखय् नं जिगु ज्यान चान्हि हाले ख्रीष्टया म्ये। सत्य सुन्दर सिद्ध मनू, छम्ह जक दी प्रभु ख्रीष्ट। वय्‌कः नाप हिला कया जि अनन्त अनन्तया च्वखुपि। वय्‌कः नाप हिला कया जि अनन्त अनन्तया च्वखुपि। थ्व म्ये न्यनाः पक्का हे न्ह्याइपुकादिल धइगु आशा यानाच्वना। थौं जिपिं परमेश्वरया वचन ज्वनाः छिकपिनिगु न्ह्यःने वयाच्वनागु दु। परमेश्वरया वचन जीवन बीगु वचन खः। उकिं थ्व वचन न्यन धाःसा सकसित भिं जुइ। थौंयागु वचन तसकं हनेबहःम्ह पास्टर प्रेमकृष्ण महर्जन गुरुबापाखें न्यनादिसँ। ज्वजलपा। सकलें न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त बाइबल अध्ययन ज्याझ्वलय् लसकुस दु। थौं झीसं बाइबल अध्ययन लूकाया सफू 1 अध्याययागु 1 पदनिसें 38 पद तक अध्ययन यायेत्यनागु दु। थ्व लूका 1 अध्यायया विषय खः। सुसमाचारया उद्देश्य, गब्रिएल स्वर्गदूत जकरियायाथाय् खनेदय्‌कः झाःगु, यूहन्नाया जन्मया घोषणा, गब्रिएल स्वर्गदूत हाकनं मरियमयाथाय् खनेदय्‌कः झाःगु, येशू कन्यापाखें जन्म जुइगु घोषणा याःगु, मरियम एलीशिबायाथाय् नापलाः वंगु, अले यूहन्नाया जन्म जूगु। ऐतिहासिक कथं धायेगु खःसा डाक्टर लूकां मेगु भिंगु खँया सफू स्वयाः दकलय् न्हापां थःगु भिंगु खँया सफू सुरु यात। गब्रिएल स्वर्गदूत देगलय् जकरियाया प्रार्थना यानाच्वंबलय् यूहन्नाया जन्म घोषणा यायेत परमप्रभु खनेदय्‌कः मझातले थ्यंमथ्यं 400 दँ तक स्वर्ग मौन जुयाच्वन। लूकां थुकिया नापनापं यूहन्ना व येशूया जन्मया बारे बांलाक व्याख्या याःगु दु। लूकां च्वःगु भिंगु खँया उद्देश्य। लूका 1 अध्याययागु 1 निसें 4 पद तक। यःम्ह थियोफिलस, जिमिगु न्ह्यःने जूगु खँ ला यक्वसिनं हे च्वःगु दु। सुरु सुरुंनिसें थ्व खँ खंपिन्सं व न्यंका जूपिन्सं जिमित कना थकूगु गथे खः, अथे हे च्वयाच्वना। हनेमाःम्ह थियोफिलस, थ्व खँ नं जिं सुरुंनिसें बांलाक सीकाः थुइका तयागुलिं छितः कथंहंक च्वयेगु हे बांलाः ताल। छिं न्यनादी धुंकूगु खँ बांलाक थुइकाः सत्य म्हसीके फयेमा धकाः जिं छितः च्वयाच्वनागु खः। थ्व खण्डय् निगू खँग्वःया महत्व दु। अले थुकियात ल्वःमंके मज्यूगु न्हापांगु खँग्वः, थ्व खँ खंपिन्सं ग्रीक खँग्वः अटोपताइदातो खः, गुकिया अर्थ गुगु खँया बारे। अप्सोमाइया अर्थ खंपिं खः। थुकिया अर्थ थःगु हे मिखां खंगु खः। इमिसं थुकिया बारे धाःगु व न्यंगु मखु, तर थःपिन्सं हे खंगु खः। थ्व छगू मेडिकल नाप स्वापु दुगु खः, गुकिया अर्थ सीम्ह जाँचय् यायेगु खः। धात्थें धायेगु खःसा डाक्टर लूकां थन धायेत्यंगु खँ, जिपिं थःम्हं हे सीम्ह जाँचय् याःगु खंपिं खः, अले जिमिसं छु छु लुइकागु दु, व जिं च्वयाच्वनागु दु। निगूगु मदय्कं मगाःगु खँग्वः डाक्टर लूकां याःगु सेवकइया बारे खः। ग्रीक खँग्वः हुपराइताइ खः, गुकिया अर्थ तसकं हनेबहःम्ह स्यनाबीपिनिगु ज्या स्वइम्ह खः। डाक्टर लूकां धाइ कि थुपिं तसकं तःधंम्ह चिकित्सकया अधीनय् जक दु। डाक्टर लूकां झीत छु धाइ धकाः धाःसा छम्ह चिकित्सक व विद्वानया कथं थःगु हे मिखां खंगु, सीम्हयात जाँचय् याःगु रेकर्ड वं थःम्हं हे तःगु खः। थ्व अध्यायया प्यंगू पदय् तसकं घ्वानाः सुरु याःगु दु। प्रभु येशू ख्रीष्टया बारे मनूतय्त पक्का जुइगु निंतिं, अले आशा बीगु निंतिं लूकां थःगु भिंगु खँया सफू च्वःगु खः। यःपिं पासापिं, छिकपिन्के गुलि आशा दु? छु छिसं प्रभु येशू ख्रीष्टयात विश्वास यानाः परमेश्वरया सन्तान जुइगु मं दय्काच्वनागु दु ला? छु बाइबल धयागु परमेश्वरया वचन खः धकाः छिं स्यू ला? सु मनू थुपिं खँय् पक्का मजू, इपिं खनाः जितः तसकं दुःख लगे जू। छु छिं थथे धयादीगु दु? जि थःगु मुक्ति व बाइबलया बारे पक्का दु। जिं स्यू कि जिके विश्वास कम जूगु दु। विश्वास मगाःगु छिगु समस्या मजुइ फु। छिगु समस्या थथे जुइ फु कि छिं पूवंक थूगु मदुनि। छिसं खंगु दु, विश्वास धयागु न्यना दइ, अले न्यनेगु खँ ख्रीष्टया वचनं वइ। यदि छिं धात्थें हे परमेश्वरया वचन बांलाक थु धयागु खःसा, छिं क्वातुक विश्वास यानादी। बाइबलयात मथूपिन्के समस्यात दया हे च्वनी। समस्या बाइबल वा प्रभु येशू ख्रीष्ट मखु, समस्या ला झीपिं हे खः। गब्रिएल जकरियाथाय् खनेदय्क व अले यूहन्नाया जन्म जुइ धकाः धाल। 5 पदय् यहूदियाय् हेरोद जुजु जुया च्वंबलय् अबिया कुलयाम्ह जकरिया धाःम्ह छम्ह पुजाहारी दु। एलीशिबा धाःम्ह वया कलाः नं अथे हे हारून पुजाहारीया कुलयाम्ह खः। परमेश्वर 400 दँ तक सुम्क च्वनादिल। कालखण्डकथं डाक्टर लूकां न्हूगु नियम सुरुयात। व हाकनं बप्तिस्मा बीम्ह यूहन्नाया जन्मया बारे हे लिहां वन। अले यूहन्नाया अबु देगलय् सेवा यानाच्वंबलय् गब्रिएल स्वर्गदूत वयाथाय् खनेदय्कः वल। यूहन्नाया मांबाःपिं जकरिया व एलीशिबा खः। जकरियाया अर्थ परमेश्वरं लुमंकादी, अले एलीशिबाया अर्थ वय्कलं बाचा चिनादी। परमेश्वरं गुबलय् बाचा चिनादी? भजन संग्रह 89 यागु 34 निसें 37 पद तक थथे च्वयातःगु दु, जिं थःगु बाचा त्वःथुले नं मखु, जिं थःगु म्हुतुं वयात बियागु बचं लित काये नं मखु। जिं थःगु पवित्र नामय् न्ह्याबलेंया लागि बचं बियागु दु। जिं दाऊदलिसे गुबलें मखुगु खँ ल्हाये मखु। वयागु वंश न्ह्याबलें दयाच्वनी, अले जिगु न्ह्यःने वयागु सिंहासन सूर्य थें दयाच्वनी। व तिमिला थें न्ह्याबलेंया लागि पलिस्था जुइ। आकाशया साक्षी ला विश्वास याये बहः जू। परमेश्वरं दाऊदयात पाफयाः धयादिल, छिमि सन्तानत मध्ये छम्हय्सिनं अनन्त तक शासन याइ। ख्रीष्ट हे वयापाखें याम्ह सन्तान खः। परमेश्वरं थःम्हं पाफयादीगु लुमंकादिल। परमेश्वर 400 दँ सुम्क च्वने धुंकाः मनूतय्गु इतिहासया दथुइ दुहां वनेगु तयार यानादिल। स्वयादिसँ, बाइबलं झीत जकरिया व एलीशिबा निम्हं बांलाःगु जीवन हनाच्वंपिं धर्मीपिं खः धकाः धाइ। इपिं व्यवस्था फुक्कं मानय् याइपिं खः। गुकथं इपिं व्यवस्था मानय् याइपिं जुल? इमिसं थः पापी खः धकाः म्हसिल। अथे जुयाः इमिसं परमेश्वरयात माःगु कथंया बलित देगलय् हल। लूका 1 अध्याययागु 6 पद, इपिं निम्हं परमेश्वरया न्ह्यःने धर्मीपिं खः। इपिं व्यवस्था फुक्कं मानय् याइपिं खः, उकिं इमित छुं धायेथाय् मदु। इपिं व्यवस्था कथं जुइगु हे इमिगु उद्धार जुइगु खः। गुबलय् इमिसं पाप व गल्तित याइ, उबलय् इमिसं माःगु कथंया बलित तयार याना हइ। न्ह्यागु हे जूसां इमिगु जीवन दुःखय् हनाच्वन, छाय्धाःसा इमि मस्त मदु। लूका 1 अध्याययागु 7 पद, इमि मस्त मदु, छाय्धाःसा एलीशिबा थारिम्ह मिसा खः। अले हानं इपिं निम्हं बुराबुरि जुइ धुंकल। स्वयादिसँ, थन बुराबुरि छगू परिवार दु, सुया मस्त मदु। मस्त मदय्क जीवन हनाच्वनेगु यहूदी मिसाया निंतिं छगू तसकं हे लाजया खँ खः। एलीशिबाया छम्ह नं मस्त मदु। जकरिया लेवी कुलयाम्ह जूगुलिं व देगलय् सेवा याइम्ह खः। लूका 1 अध्याययागु 8 पदंनिसें 12 पद तक। छकः यरूशलेमय् च्वंगु देगलय् पुजाहारीयागु ज्या यायेत वयागु पुचलय् लाःपिं पुजाहारीत नाप जकरिया नं यरूशलेमय् थ्यंकः वल। उबलय् इमिगु चलनकथं चिट्ठा तःबलय् देगलय् दुहां वनाः गुंगू थनेगु ज्या वयात लाःगुलिं व देगलय् दुहां वन। वं दुने गुंगू थनाच्वंबलय् फुक्क मनूतय्सं पिने च्वनाः प्रार्थना यानाच्वन। अबलय् वं परमप्रभुया छम्ह दूतयात गुंगू थनेगु वेदीयागु जवपाखे दनाच्वंगु खन। स्वर्गदूतयात खनाः जकरिया ग्यानाः अय्याये थय् याये मन्त। जकरिया प्रार्थना यायेगु थासय् लुँयागु वेदी सेवा याइम्ह खः। थुबलय् सन्ध्याया बलि छायेगु ई खः। अले सेवाया थ्व विशेष भागय् वं वेदी गुंगू थनीगु खः। उबलय् लाक्क छम्ह स्वर्गदूत खनेदय्कः वल। छुं जुयाः छिं स्वर्गदूत खन धाःसा छु यानादी? छिगु लिसः नं व मनूयागु थें हे जुइ, छि तसकं ग्यानाः खाइ। 1 अध्याययागु 13 पद, स्वर्गदूतं वयात थथे धाल, जकरिया, ग्याये म्वाः, छंगु प्रार्थना परमेश्वरं न्यनादीगु दु। छं कलाः एलीशिबां छम्ह काय् मचा बुइकी, अले छं वयागु नां यूहन्ना धकाः ति। जकरिया छम्ह काय्‌या निंतिं प्रार्थना यानाच्वंगु खः। एलीशिबां काय्‌या निंतिं प्रार्थना यानाच्वंगु खः। जिगु बिचालय् यक्व मनूतय्‌सं इमित छम्ह काय् दयेमा धकाः प्रार्थना यानाच्वंगु जुइमाः। छिं गय् यानाः सीके फु कि वं छम्ह काय्‌या निंतिं प्रार्थना यानाच्वंगु खः धकाः? छाय्‌धाःसा स्वर्गदूतं धाल, छंगु प्रार्थना न्यनादीगु दु। लूका 1 अध्याययागु 14 पदंनिसें 15 पद तक, छिपिं तसकं लय्‌ताइ, अले यक्व मनूत नं व बुइबलय् लय्‌ताइ। थ्व मचा परमप्रभुया न्ह्यःने तसकं तःधं जुइ। वं अय्‌लाः थ्वँ छुं हे त्वनी मखु। मांया प्वाथंनिसें हे पवित्र आत्‍मां जायाच्‍वंम्‍ह जुइ। जकरियाया व एलीशिबाया काय् नाजरी खः। नाजरी धयागु भाकल मध्ये छगू खः। वं अय्‌लाः थ्वँ छुं हे त्‍वनी मखु। वयागु आनन्‍द पवित्र आत्‍मां जायाच्‍वनीगु खः। एफिसी 5 अध्याययागु 18 पदय् पावलं धाइ, अय्‌लाः थ्वँ काय्‌का जुइ मते, छाय्‌धाःसा थुकिं मनूतय्‌त बांमलाःगु ज्‍या याकी, बरु पवित्र आत्‍मां जायाच्‍वँ। छिसं आनन्‍द परमेश्‍वरपाखें कायेगु खःसा अय्‌लाः सिसि मखु, अन यक्‍व अय्‌लाः सिसि व ल्‍यासेपिं दु। जिं थन चिधिकःपिं मचातय्‌गु खँ ल्‍हानाच्‍वनागु मखु, तर गुम्‍ह ल्‍यासेपिं अय्‌लाः थ्वँ त्‍वनीगु थासय् प्‍यपुनाच्‍वंगु दु। अले अन छुं ख्रीष्‍टियनतय्‌सं नं थथे हे जीवन हनाच्‍वंगु जुइ फु। यदि छिं नं थथे जीवन हनाः थःपिनिगु जीवनय् समस्‍या यायेगु निंतिं तयार जुयाच्‍वंगु दु, भतिचासां नं थःपिनिगु दुःख ल्‍वःमंकेगु निंतिं इमिसं त्‍वनीगु याइ। यःपिं पासापिं, थौं झीसं सीके माःगु दु कि परमेश्‍वरया पवित्र आत्‍मां झीत जीवनया सामना यायेगु शक्ति बियादी, अले बल नं बियादी। लूका 1 अध्याययागु 16 व 17 पदय् थथे च्‍वयातःगु दु, अले वं यक्‍व यक्‍व इस्राएलीतय्‌त इमि परमेश्‍वर परमप्रभुयाथाय् तुं लिगना हइ। परमेश्‍वरया च्‍यः जूगुलिं व एलिया थें तुं तसकं साहसी जुइ। अले वं प्रभु झायादीगु न्‍ह्यः मिलय् मजूपिं बौ व काय् म्‍ह्याय्‌पिन्‍त मिलय् याइ। अले हानं वं अधर्मीतय्‌त नं धर्मी यानाः प्रभु झायादीबलय्‌यात तयार याना तइ। झासँ, झीसं बांलाक थुइके, बप्‍तिस्‍मा बीम्‍ह यूहन्‍ना एलियाया आत्‍मा व शक्ति ज्‍वनाः वःसां व एलिया मखु। यूहन्‍नां अबुपिनिगु नुगःयात मस्‍तय्‌पाखे स्‍वकेगु याइगु खः। व पुस्‍तातय्‌गु दथुइ ताफु थें खः। थौं झीगु समस्‍या ल्‍यासेपिं व ल्‍याय्‌म्हपिनिगु दथुइ उलि हे मदु, तर ल्‍यासे ल्‍याय्‌म्हपिनिगु व परमेश्‍वरयागु दथुइ समस्‍या दु। सकलें ल्‍यासेपिं व ल्‍याय्‌म्हपिन्‍सं परमेश्‍वर नाप बांलाःगु स्‍वापु तःगु जूसा इमिगु थःगु जीवनय् समस्‍या जुइ हे मखुगु। उकिं झीसं बांलाक थुइकेनु। लूका 1 अध्याययागु 18 पदय् थथे च्‍वयातःगु दु, अले जकरियां स्‍वर्गदूतयात थथे धाल, थथे हे जुइ धकाः जिं गथे यानाः सीकाय् कायेगु? जि ला छम्‍ह बुराम्‍ह मनू खः, अले जिम्‍ह कलाः नं तसकं बुरा जुइ धुंकल। जिं ग्‍वाहालि याये फइ मखु, तर थ्‍व पद खनाः न्‍हिले मास्‍ति वल। अप्‍वः यानाः मनूतय्‌सं बाइबलय् न्‍हिलेगु खँ लुइके फइ मखु, तर थन थ्‍व पदं झीत थुकिया स्वाद बी। थन छम्‍ह मनू दु, व पुजाहारी खः। गुम्‍हय्‌सिनं परमेश्‍वरयाके प्रार्थना यायेत वनाच्‍वंगु दु। गुंगू थनेगु वेदीइ वं धाल, हे परमेश्‍वर, जितः छम्‍ह काय् बियादिसँ। अले परमेश्‍वर गब्रिएल स्‍वर्गदूतपाखें न्‍ववानादिल। जिं छन्‍त छम्‍ह काय् बी। जकरियां लिसः बिल, जिमि कलाः बुरी जुइ धुंकल, अले जि नं बुरा जुइ धुंकल। जिगु बिचालय् ला जिमि मचा दइ हे मखुत। अय्‌नं वं छम्‍ह काय्‌या निंतिं प्रार्थना यानाच्‍वंगु दु। छु छिसं न्हियान्‍हिथं थथे प्रार्थना याये मास्‍ति वः ला? छिसं परमेश्‍वरयाके छुं चिज फ्‍वनादिसँ। तर छिसं धात्थें पत्याः याये फइ मखुगु छु छु वय्‌कलं छितः बीत्यंगु दु। थ्व झीगु प्रार्थनाया लिसः काये फइ मखुगु छगू कारण खः। झीके फुक्क कथंया विश्वास मदु। जकरिया छम्ह धात्थें याम्ह मनू खः। जिं वयात ग्वाहालि याये फइ मखुगु, तर व खनाः न्हिले मास्ति वःगु व गुबलें गुबलें थथे नं प्रार्थना यानाच्वंगु दु। लूका 1 अध्याययागु 19 पदय् थथे च्वयातःगु दु, स्वर्गदूतं वयात धाल, परमेश्वरयाथाय् च्वनीम्ह गब्रिएल स्वर्गदूत धाःम्ह जि हे खः। जितः थ्व भिंगु खँ छन्त धाय्‌केत परमेश्वरं हे छ्वयाहयादीगु खः। परमेश्वरया वचनय् वय्‌कःयागु हे छाप लगय् यानातःगु दु। परमेश्वरया वचनं अधिकार बी। चिधिकःम्ह सेवकं धाःगु खँ उलि महत्व मदु, बरु परमेश्वरया वचनं छु धाइ, व तसकं हे महत्व दु। परमेश्वर झी नाप वचनपाखें न्ववानादी। लूका 1 अध्याययागु 20 पदय् थथे च्वयातःगु दु, मजुसे मगाःगु जिं धयागु खँय् छं विश्वास मयाःगुलिं थथे मजूतले छ पाकः जुयाच्वनी। जकरिया सु तसकं हे खँ ल्हाये सःम्ह, खँ ल्हायेमाःम्ह खः। छुं ईया निंतिं व पाकः जुल। अविश्वास सदां हे पाकः हे जुइ। व खः, थ्व गुबलें नं बुखँ जुइ फइ मखु। जि इलिजाबेथ ब्यारेट नाप सहमत जू। सुनां विश्वास मयासें सुम्क च्वने हे बांलाः धकाः धाःगु खः। अन यक्व हे मखुगु शिक्षा स्यनीपिं दु। सुनां न्ह्याबलें विश्वासया खँ ल्हानाच्वनी, इमिके छुं नं धायेगु खँ मदु धइगु खःसा इपिं सुम्क हे च्वनेगु यायेमाः। अले सु मनू परमेश्वरयात विश्वास यायेगु खँ ल्हाइ, वयात छुं धाय्‌के बियादिसँ। लूका 1 अध्याययागु 21 व 22 पदय् थथे च्वयातःगु दु, पिने मनूत पियाच्वन। जकरियां ताःई बिकाच्वंगुलिं इपिं तसकं अजू चायाच्वन। पिहां वःबलय् जकरियां नवाये मफु। थ्व खनाः इमिसं देगलय् दुने परमेश्वरं वयात दर्शन बिल जुइ धकाः थुइकाः काल। वं इमित ल्हाःभाय् यानाः क्यन। अबलय् निसें व पाकः हे जुयाच्वन। थ्व पदं नं झीत न्हीकाच्वंगु हे दु। परमेश्वर 400 दँ सुम्क च्वनादिल। हाकनं मनूतय्‌गु दथुइ वय्‌कः झायादिल, तर सुनां वय्‌कः नाप खँल्हाबल्हा यात, वं वय्‌कःयात विश्वास मयाः। आः व पाकः जूगु दु। छु छिं वं मनूत नाप खँ ल्हायेगु कुतः यानाच्वंगु खं ला? छु छिं वं मनूत नाप खँ ल्हायेगु कुतः याइगु गय् जुइ, बिचाः याये फु ला? छिं स्वर्गदूतयात खंगु दु, अले खँ ल्हाये फइ मखु धकाः गथे यानाः मनूतय्‌त सीके बीगु? थ्व अःपुगु खँ मखु। जकरियां भविष्यवाणी धायेगु कुतः याःगु दु धइगु बारे बिचाः यानादिसँ। थ्व तसकं न्हीकेगु खँ जूगु जुइ फु। लूका 1 अध्याययागु 23 पदय् थथे च्वयातःगु दु, पुजाहारीयागु ज्या सिधय्‌वं जकरिया थःगु छेँय् तुं लिहां वन। यक्व दँ न्ह्यः जुजु दाऊदं क्वःछिनातःगु ई तक जक देगलय् पुजाहारीया सेवा यायेमाः धकाः मिलय् यानातःगु खः। अले वयागु पाः फुइ। छम्ह हे जक पुजाहारीं सेवा याइगु खः। अनंलि वयागु पाःया ई फुइ धुंकाः मेम्ह पुजाहारीं सेवा याइगु खः। जकरियाया पालय् नं थथे जूगु खः, तर वं थःगु ज्याखँ ल्हाये न्ह्यः हे सिधय्‌के माःगु खः। वयागु पाः फुइगु ई जुल, अय्‌नं व सुम्क हे च्वनाच्वन। अथे जुयाः व छेँय् वन। अले जिगु बिचालय् एलीशिबाया खँ न्यनाः सुम्क च्वनाच्वन जुइमाः। लूका 1 अध्याययागु 24 व 25 पदय् थथे च्वयातःगु दु, अनं लिपा वया कलाः एलीशिबाया प्वाथय् दुगुलिं 5 ला तक छेँनं गनं पिहां मवंसे च्वनाच्वन। वं थथे धाल, आः तिनि प्रभुं जितः स्वयादिल। मस्त मदयाः हेपय् याकाः च्वनेमाःम्हय्‌सित आः मनूतय्‌गु मिखाय् जितः भिंकादिल। थ्व छगू न्ह्याइपुगु अवस्था खः। जकरियां खँ ल्हाये मफु। एलीशिबा वयागु थज्याःगु अवस्थां यानाः छुं महिना याकःचा हे च्वनेमाःगु करं काल। जिं स्वयेबलय् वं थःगु बलं खँ ल्हानाच्वंगु जुइमाः, अले थः भाःतयात थथे धयाः लुमंकाच्वंगु जुइ, जकरिया, झी छम्ह काय् बी। गब्रिएल मरियमयाथाय् खनेदय्‌कः वल, अले कन्यापाखें येशू बी धकाः धाल। लूका 1 अध्याययागु 26 निसें 27 पद तक थथे च्वयातःगु दु। एलीशिबाया प्वाथय् दुगु 6 ला दय्‌काः गब्रिएल धाःम्ह स्वर्गदूतयात हे परमेश्वरं गालीलय् लाःगु नासरत शहरय् छ्वयाहयादिल। अन योसेफ धाःम्ह मनू नाप क्वःछिनातःम्ह बिया मछ्वःनिम्ह मिसा छम्ह दु। योसेफ जुजु दाऊदया सन्तान खः, अले व बिया मछ्वःनिम्ह मिसायागु नां मरियम खः। आः झीपिं यरूशलेमं नासरतय् वने। खुला लिपा गब्रिएल स्वर्गदूत जकरियायाथाय् खनेदय्‌के धुंकाः हाकनं स्वर्गदूत मरियमयाथाय् खनेदय्‌कः वल। थ्व पदय् निक्वः वयात कन्या धकाः धाःगु दु। छिसं स्यू ला, कन्या धाःगु छु खः? जिं थ्व न्ह्यसः याये, छाय्‌धाःसा अप्वः थें मनूतय्‌सं थुकिया बारे मथूनि। कन्या धयागु छम्ह मिसा सुनां गबलें नं मचा बुइकूगु मदुनि, छाय्‌धाःसा वं गबलें नं मिजंत नाप लसपस याःगु मदुनि। गुकिं यानाः मचा दय्‌कीगु सम्भव जुइगु खः। थौं झीसं बांलाक खँल्हाबल्हा याये माःगु दु, छाय्‌धाःसा कन्याम्ह मिसापाखें लसपस मजुइकं मचा बुइगु सम्भव हे मदु। जिं छम्ह मनुखं थथे धाःगु न्यनागु दु, "जि छनाप नयेत्वने यायेगु इच्छा दु, अले चखुंचा व हाया बारे कने मास्ति वःगु दु, छाय्‌धाःसा छिसं इमिगु बारे यक्व खँ सीके मानिगु दु।" धर्मशास्त्रं बांलाक हे झीत थुइका बी कि प्रभु येशू ख्रीष्ट कन्यापाखें हे जन्म जूगु खः। जिं छम्ह प्रभु येशूयात म्हमस्यूनिम्ह थथे धकाः धाःगु खँ जिं न्यना, छाय्‌धाःसा वं प्रभु येशू कन्यापाखें जन्म जूगु खँय् विश्वास याःगु मदु। तर वं धाइ कि बाइबलं थुकिया बारे स्यनी मखु। अले जिं वयात पना धया, सुनां थुकिया बारे धाइ, वं थःगु ज्ञानय् मिलय् मजूगु जुइ फु, वा चखुं व हाया वास्ता मयायेगु जुइ। लुमंकादिसँ, लूका छम्ह डाक्टर खः। अले वं कन्यापाखें जन्म जूगुया बारे दक्वसिबय् अप्वः छसिंकलं च्वल। लूका 1 अध्याययागु 28 पदय् थथे च्वयातःगु दु, स्वर्गदूतं व हे बिया मछ्वःनिम्ह मिसायाथाय् वनाः थथे धाल, "अय् मरियम, परमप्रभुं छन्त दया माया यानादीगु दु। परमप्रभु छ नाप दी।" प्रोटेस्टेन्टतय्‌सं मरियमया बारे तसकं बांलाःगु म्हसीका दु। तर थ्व पदं झीत तसकं यइपुसे च्वंगु खँ धाइ। व हे खँ धायेगु जितः अनुमति बियादिसँ। मरियम मिसात मध्ये तसकं धन्यम्ह खः। थुकिया मतलब व मिसात स्वयाः तःधंम्ह धायेत्यनागु मखु, बरु वं मिसातय्‌त च्वन्ह्याकेगु यात। थ्व लूकां च्वःगु म्हसीका खः। थ्व धायेगु ला अःपु, छम्ह मिसां थ्व संसारय् पाप हल, तर बिचाः यानादिसँ, व हे छम्ह मिसा खः, मिजं मखु। गुम्हय्‌सिनं मुक्ति बियादीम्ह थ्व संसारय् हयादिल। लूका 1 अध्याययागु 29 पदय् थथे च्वयातःगु दु, थ्व न्यनाः व तसकं ग्यात, अले वं मनं मनं थ्व छु जूगु धकाः बिचाः यात। स्वर्गदूतं धाःगु खँ न्यनाः मरियमयात तसकं चिन्ता जुल। थ्व खने मदुगु शक्ति नापयागु स्वापू जूगुलिं तसकं ग्याःभय जुइ। मरियमं नं थःगु मनय् जिं थुकियात हनाबना तये हे माः धकाः बिचाः यात। जिं थुकिया विरोध याये मज्यू, तर मरियमया मनया खँ जिमि टेनेसी मेम्फिसया हाकुम्ह पासायागु थें खः। यक्व दँ न्ह्यः वं जितः धाल, "छं स्यू ला, गुबलय् तक जिं छम्ह भूतयात खनी मखु, उबलय् तक जिं भूतप्रेतयात गबलें पत्याः याये फइ मखु।" जितः विश्वास यानादिसँ पासापिं, गुबलय् छिं छम्ह स्वर्गदूतयात खंगु दःसा छि धात्थें ग्याइ। जिगु बिचालय् छम्ह स्वर्गदूत खन धाःसा जि नं ग्याये फु। लूका 1 अध्याययागु 30 निसें 33 तक थथे च्वयातःगु दु, स्वर्गदूतं वयात धाल, "मरियम, ग्याये म्वाः, परमेश्वरं छन्त माया यानादीगु दु। न्यँ, छं प्वाथय् दइ, छं छम्ह काय् मचा बुइकी, अले वयागु नां छं येशू धकाः ति। थ्व मचा तसकं तःधनी, अले दकलय् तःधंम्ह परमेश्वरया काय् धकाः नां जाइ। अले परमप्रभु परमेश्वरं वयात वया तापाःबाज्या दाऊदयागु सिंहासन बियादी। वय्‌कः सदां याकूबया सन्तानतय् जुजु जुयादी, अले वय्‌कलं न्ह्याबलें न्ह्याबलें हे राज्य यानादी।" यक्व यक्व सुभाय् दु। परमेश्वरं छिकपिन्त थौंयागु थ्व वचनं आशिष बियादीमा। सुभाय्। थौंयागु वचनपाखें उत्साह बियादीगु निंतिं तसकं हनेबहःम्ह पास्टर प्रेमकृष्ण महर्जन गुरुबायात यक्व यक्व सुभाय् दु। थौंयागु वचन न्यनाः छिकपिन्त पक्का हे आशिष दत धइगु जिमिसं आशा यानाच्वना। थ्व ज्याझ्वःयात अझ बांलाकेगु निंतिं छिकपिनिगु छुं सल्लाह सुझाव दःसा जिमित बियादीगु निंतिं इनाप यानाच्वना। थ्व ज्याझ्वःया निंतिं प्रार्थना यानादिसँ। अले थ्व ज्याझ्वःयात अझ बांलाकेगु निंतिं छुं भेटी बियाः ग्वाहालि यायेगु निंतिं सकलें भाजु मय्‌जुपिन्त इनाप यानाच्वना। छिकपिनिगु निंतिं नेवाः बाइबलया सफूत, नेपाल भाषाया न्हूगु नियमया बाइबल, न्हूगु नियमया अडियो बाइबल, नेपाल भाषा ख्रीष्टीय भजन, अले अडियो एल्बम येशूया बलिदान लुमंका माःसा जिमित स्वापू तयादिसँ। जिमित स्वापू तयेगु थाय् नेवाः इसाई साहित्य केन्द्र, यल। जिमित स्वापू तयेगु निंतिं फोन ल्याः 5536225, अले मोबाइल नम्बर 9841224240, अले जिमिगु इमेल आइडी nclcnewar@gmail.com। सुभाय्।